चल आन दे, सीधा जान दे, सीधा। ना था। ए, बीड़ी वाला है, बीड़ी। लजा के भांचा। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। संगवारी हो, अभी बजे हे सुबह के 7। ये सामने देख सकत हो, धूप पूरा निकल गए हे। अउ मोला जाना हे अभी झीरा भाजी टोड़े ला, काबर कि आज घर में बनत हे झीरा भाजी अउ दार। तो संगवारी हो, मैं जात हूँ झीरा भाजी टोड़े ला। तो चलो दिखात हूँ मैं। तो ये हरे हमर झीरा भाजी अउ उरीद, देख सकत हव। ये है झीरा भाजी, फूले ला चालू हो गए हे। ये संगवारी हो, एला तुम्हर रहन काय काय कथव, कमेंट में जरूर बताओ। अउ देखत हव, पानी के कमी के कारण पूरा सूखे टाइप के होवत हे। चलो, टोड़त हूँ झीरा भाजी, फिर मैं मिलत हूँ। हे, अरे फो। तो संगवारी हो, मैं ह झीरा टोड़ के खतम कर डरे हूँ। मैं दिखात हूँ, ये में है झीरा भाजी, ये एला कथन हमन झीरा के भाजी। ये ठीक है। अउ संगवारी हो, हमर झीरा भाजी के पत्ता कैसे हम दिखात हन तुमला, ये देखो, ये तुमन ला यह कुकरी गोड़ टाइप के नहीं लगे? अजीब टाइप के पत्ता है। ये कैसे एक भाजी है? तुमरो रहन ऐसने के मिलथे का संगवारी हो, बताओ कमेंट में। चलो चलथन फिर। अउ ये पड़ोसी मन के झीरा भाजी बोए हे उहाँ, अउ हिरवा अउ झीरा भाजी, ठीक है। ये हमर वाला है उरीद अउ झीरा भाजी। अब चलथन घर। पापा, दार ला डाले? हाँ, वो काट के डाल देबे ना, काट के डालबे अउ लहसुन डाल देबे पाँच छः केरी, ठीक है क्या? चल मैं दतुन घिस के आत हूँ। त संगवारी हो, मैं ह झीरा भाजी ल छोड़ देंव घर में, अउ अभी खाना बनात हे हमर यहाँ पापा जी, काबर कि अधिक समय वही बनात हे सबरे। अउ शाम को मैं, तो चलो, अउ मैं आए हूँ दतुन मुखारी करे बर, काबर कि दतुन मुखारी करना भी जरूरी है, नहीं तो साले मुँह बस्साथे। तो संगवारी हो, मैं ह बन गए हूँ आज ड्राइवर। ये देखो। आज जात हन घूमे ला। मजाक करत हूँ, धान जोड़े जात हन। नहीं जाना मैं। कल धान ले जाना है नहीं, लेंस में। शाम के नहीं ना, आज पूरा नहीं सका ना, शाम को जल्दी करो, जल्दी हुई खत्म। अरे, एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में तो संगवारी हो, ये है हमर गांव के गली। ये है मेरा कंडक्टर। कंडक्टर। अब हम जात हन अभी, कहाँ जाबो? हाँ, धान जोड़े ल जाना है, काली बोदली जाना है। अउ ये कोढ़िया भांचा, कहाँ भांचा? धान वान लुई कुरकाय नहीं, मैं ब्लॉग बनात हूँ। ए, बीड़ी वाला है, बीड़ी। बीड़ी फूका। एक लजा के भांचा। जा रहा हूँ। चलो, हमन जा रहे हैं। बाइक में ही? हाँ, वो गाड़ी में ही। लाल बाइक नहीं दिखा। ये बुलेट में ही अभी। तो संगवारी हो, हमन निकल गए हन धान जोड़े बर। आज हमाली काम करत हन, का करबे, रोजी बुती वाला आदमी। सुमो में जात हन हमाली काम करे ला। ये है अटल चौक। तो संगवारी हो, काली जाना है हमला बुदेली लेम्स धान बेचे ला, तो ओकरे व्यवस्था कर रहत हन अभी। त धान वान जोड़ के लोड करके आज रखना है, कल सबेरे जाना है, काबर कि भीड़ बहुत ज़्यादा होथे। तो यहाँ हमला धान लोड करना है, यहाँ करना है हमाली काम। हाँ, चल आन दे, सीधा जान दे, सीधा। भैया। भरना है गा? वही बाड़ी साइड है, वही वाला का है? हाँ। हाँ। पिकअप में घला है भैया। पिकअप में घला 15। पिकअप में है तेला? इसको भी करेंगे, उसको भी करेंगे। पिकअप में है ते वाला कथे। पिकअप में कहीं। ओला ओला निकालना है, मैं डालना है। सब में डालना है। ये कर पार कर पर पर ना कर। ए? तो जान एक बार बात करके देख। तब मिलथन धान जोड़ने के बाद।